साढ़ा चिड़ियां दा चंबा ऐ, बाबुल असें उड्डियै जाना। साढ़ा चिड़ियां दा चंबा ऐ, बाबुल असें उड्डियै जाना। साढ़ी लम्मी डुआरी ऐ, बाबुल केह्ड़े देसै जाना। साढ़ी लम्मी डुआरी ऐ, बाबुल केह्ड़े देसै जाना। अज्ज मेरा ब्याह् होई गेआ। अ'ऊं अपने घर उठी आई। ओह् मेरा घर नेईं हा, जित्थै अ'ऊं जम्मी, पली ते बड्डी होई। कुड़ियें दा अपना घर केह्ड़ा होंदा ऐ? जित्थै ओह् जमदियां न जां जित्थै ब्होइयै जंदियां न? जां कुड़ियें दा अपना घर कोई होंदा गै नेईं? ओह् चुन्नी किन्नी शैल ऐ, मिगी लेई देओ ना। मी निं चाहिदी ऐ। ओह् दुपट्टा दिक्खो, हां, ओह्दे पिच्छे आह्ला। ओह् सैल्लियां बंगां, ओह् बी चाहिदियां मिगी। ओह् उच्ची अड्डी आह्ली सैंडल, में निं पानी। नेईं, नेईं, अपने घर जाइयै पायां। बचपन थमां गै होंदा ऐ। तूं बड्डी होइयै अपने घर टुरी जा। अम्मी उठी आई। सब किश छोड़ी। अपनी गुड्डियां, खेढ, खढौने, अपनी कताबां, अपनी स्हेलियां, ओह् पींह्गां, ओह् रस्ते, गलियां, कूचे, सब किश। कुसै आखना, एह् कनेहियां गल्लां करा करदी ऐ। कुड़ियां बी होंदियां ते पराया धन न। में ते अपने सस्स सौह्रे दी मां बब्ब समझियै सेवा करनी ऐ। ते अपने अमन दा पूरा ध्यान रक्खना ऐ। की जे कुड़ियें दा ते इ'यै धर्म ऐ ना, सभनें गी खुश रक्खना, सभनें गी खुश रक्खना। एह् केह् करा करदी ओ रश्मि? थुआढ़ी जगह मेरे पैरें च नेईं, मेरे दिलै च। हां, बेही जाओ। अपना मूंह ते दस्सी ओड़ो। में मूंह दिखाई। एह् लो, थुआढ़ी मूंह दिखाई। देओ बन्नो। हून ते दस्सी ओड़ो। ब्याही सीते दे गुहार तुं'दा रूप होर रूपी लगदा। एह् समझना मुश्किल होई जंदा ऐ। ब्याही सूट ने तुं'दा गुहार बधाया जां उसी पाइयै तुस होर शैल लग्गा करदे ओ? शर्माने कन्नै तुं'दी खूबसूरती गी चार चन्न होर लग्गी जंदे न, रश्मि जी। खिच्च कु'दी होआ दी? मेरी जां सूटै दी? तुसें दौनें दी, पर तुं'दे आह्ला पासा किश मता गै भारा ऐ। बेजान बोल्ली निं सकदा, इस्सै करियै। तुसें पाई लेआ। आखो, डोगरी जबान कोई ते हिंदी तरीफ च कविता करा दा होऐ। लेखकें कन्नै इ'यै ते परेशानी ऐ। गल्लें दा गुंझल बड़ा पांदे ओ। इं'दे शा बड्डा कोई गुंझल निं ऐ लक्ष्मी, जेह्दे च अस परतियै लखारी बनी गे। अच्छा, एह्दे च बी दोश साढ़ा गै? थुआढ़ा निं, थुआढ़े शलैपे दा। सच्च गलाया तुसें। शलैपा बी दोश गै ऐ, जिसदी स'जा केई बारी भुगती ऐ। तुस गल्लें दा गलत मतलब नेईं लैओ लक्ष्मी जी। अ'ऊं आखेआ ना तुसेंगी, अ'ऊं थुआढ़े शलैपे दा पुजारी आं। ते तुं'दा। पुजारी दा केह् पता कुसलै पूजा छोड़ी देङन? एह् पुजारी दा वादा ऐ, मरदे दम तगर तुं'दी पूजा करगा। कोई वरदान नेईं थ्होग तां बी? जो बी वरदान होग, 30 साल दा फर्क निं। उसी सिर झुकाइयै स्वीकार करी लैगा। अमन जी, अमन जी, तुस उस बूह्टे गी चुनेआ जिस पर छां लेई ना पत्तर न, ना गै कोई फल ऐ। हरे भरे बूह्टे गी कदें बी किसी चीज दी कमी निं होंदी। सूरज कदें निं चाढ़दा, ओह्दी धुप्प ते लोऽ धरती तगर नेईं पुजदा। नमें अंकुर दे फुट्टने लेई होर की लोड़ होंदी ऐ लक्ष्मी जी? अंकुर गै दुश्मन बनी जान तां? मेरे अंकुर, एह् अंकुर गै मेरे दुश्मन न। दुश्मन गी दुश्मनी दा सबक बी दिंदे लक्ष्मी जी। चलेआ, साफ स'जा दा लेखा ऐ। हुन दुनिया ने इन्ने जुल्म कीते कि अ'ऊं खूह् बनी गेदी आं। जेह्ड़ी बाज देगे, उ'ऐ परती औग। पानी गी मटेआला करना सौखा ऐ, पर उस्सै पानी गी निर्मल करना औखा नेईं, नामुमकिन बी ऐ। लोकें गी मटेआला नेईं, खोदला पानी पीना पौना ऐ। अपने कर्में दा फल भुगतने गी त्यार होना चाहिदा। कुदरत इन्नी कठोर होई जा। कठोर होने मजबूर कुस कीता? सैह्न शक्ति दे बंद कुस त्रोड़े? लेकिन अमर जी, तुस कुत्थै क्या-बात बंदी देने गे? तुस कुत्थै असमझ बनी गे? अ'ऊं आखेआ ना, अ'ऊं तुं'दा पुजारी आं। ब्याह् दे पैह्लें दी शर्तां चेता न। मिगी इक-इक अक्खर चेता ऐ, लक्ष्मी जी, होर में भुल्ली बी निं सकदा। इ'नें शर्तें पर ते साढ़े प्यार दी इमारत खड़ोती दी ऐ। अ'ऊं कदें निं चाह्ङ कि साढ़े प्यार दी इमारत कोई दरेड़ लाई जा। इन्ना विश्वास ते थुआढ़े पर करी गै सकदी। अस बी कनेही गल्लें च आए। चलो रे। में बी इन्ना पागल आं। इ'नें गल्लें च पेई गेआ। इन्ने बी नियम तय करने बड़े गै जरूरी। नियम तुस बनाओ ते पालन अ'ऊं करगा। यानी सूत ते कंगने दे भार च डबोई दी लाड़ी में पैह्ली गै रात नेह् प्रेम च पाई। नेईं, नेईं, तुसें ते मिगी भलेखें चा बाह्र कड्ढेआ। अ'ऊं सोचा दी ही, ब्याह् दे बाद अमन कुतै नामनक ते निं होग। रात बड़ी होई ऐ। हून सोने दी त्यारी ऐ ते अ'ऊं फ्रैश होई जाना। अमन जी। केह् ऐ लक्ष्मी जी? केह् सोचा दे ओ? अमन जी, अ'ऊं बी लड़ाई लड़नी ऐ, पर तुसें ते अ'ऊं उस लड़ाई च तुं'दा प्यादा बनियै चलना ऐ। कोई बी जंग प्यादे बगैर नेईं जित्ती जाई सकदी, पर एह् बी सच्च ऐ कि प्यादे जित्त दा मजा नेईं लेई सकदे। प्यादे दा कुर्बान होना मेरी जिंदगी दा मजा ऐ, लक्ष्मी जी। घर खिद्दी तमाशा दस्सने आह्ली गल्ल ऐ, पर लोक करने लेई कुसै ना कुसै गी ते घर फूकना गै पौना। घर बी फकोई जा ते लोक बी निं। एह् लोक तमाशा दिक्खी जान उठी। नेईं, नेईं, अग्ग गी कदें बी बेअसर निं होंदी। उसदी चिंगारी कदें बी ठंडी निं होंदी। तुस ते हून गै जित्तियां, रश्मि जी। अपने मनै ते तनै दा भार तुआरियै सोने दी त्यारी करो। अ'ऊं फ्रैश होई आना, ठीक ऐ? अ'ऊं अपने प्यार गी धोखा ते निं देआ नी? उसदे खलाफ उसदा गै इस्तेमाल ते निं होग? शुरुआत करनी गै पौनी। लड़ाई लड़नी गै पौनी ऐ। ते अमन जी कन्नै, मेरे कन्नै जरूर जित्ती जागी। जरूर जित्ती जागी। लाओ, मिगी चलाओ, बेही जाओ। आरती ते लाओ। ओ, जय, जय। एह् लाड़ी ते अमन निं आए अजें तक? हां, आवा दे होने। अमन बच्चा। जी डैडी। लै बच्चा, आ। बच्चा दिक्ख, जिसलै पुत्तरा दा जोड़ा इक होई, पैरें कि'यां जोड़ा नेईं होआ? ते स्याने आखदे कि वक्त उप्पर दोस्त नेईं। हून तूं मेरा दोस्त ऐ। ठीक ऐ जी। बच्चा, तेरा ब्याह बी होई गेआ। जी। पर ब्याह दे बाद जिम्मेदारियां बधी गेइयां। हां जी। हून तूं लाड़ी आस्तै दिक्खना। ते साढ़ा बुड्ढे बुड्ढे दा ध्यान रक्खना। ते एह् सब किश तूं ठीक करी गेआ, ते समझो तूं सफल आदमी। ठीक ऐ। सफल पुत्तर बनी गेआ ते सफल गै मर्हाज। डैडी, तुसें दुद्ध लैन जाना ना? हां, चल। खुश र'वो, सावित्री। तूं बड़े खरे मौके आई लाड़ी। अ'ऊं कृष्ण कन्हैया कोला तेरे आस्तै जागत नेईं मंगा दी। जागत? हां। कुड़ी मंगो मां जी। अच्छा, कुड़ी मंगने दी केह् लोड़ ऐ? मंगनी गै ते कोई शैल जेही मंगो। कुड़ी शैल निं होंदी मम्मी जी? तूं अजें बच्चा, तुगी इस दुनियादारी दी अजें फिकर होनी ऐ। शानी ऐ। ते मुड़ा मंगने कन्नै दुनियादारी समझ आई जंदी केह्? ऐसी गल्ल नेईं ऐ। पर सस्सू नूंह् च बड़ी सांझ-गांठ ऐ। में इसी आखा दी कि बच्चें गी बड्डें दी गल्ल समझने दी कोशश करनी चाहिदी। मम्मी जी, रश्मि चंगी कुड़ी ऐ ते चंगी गै नूंह् साबत होग। खरा, खरा, ओह् ते ठीक ऐ, पर चलो तुस दोऐ जने भगवान कोला प्रार्थना करी मेरे आस्तै पोतरुएं दा प्रसाद मंगी लैओ। मम्मी, प्रसाद कदें मंगियै निं लैना। जो परमात्मा दे, उसी सिर झुकाइयै स्वीकार करी लैना। अच्छा छोड़ो, तुस छड़ा मत्था टेको, मनाओ तां आपूं मंगी लैगी। मत्था कोई होर टेके ते मन्नत कुसै होर दी पूरी होए, एह् कि'यां होई सकदा मम्मी जी? लाड़ी, अस इक्कै टब्बर, साढ़े सुख दुख सांझे न। डांगरें दी मारियै पानी गी बक्ख नेईं कीता जाई सकदा। इक्कै छत्तै रौह्ने करी बी साढ़े सोच बक्खरी बक्खरी ऐ मम्मी जी। बक्खरे बक्खरे कर्म करने ते अपनी अपनी स'जा भुगतने। ते शास्त्रें दी गल्लां मिगी निं समझोंदियां। अमन, तूं अपनी लाड़ी गी समझाई रक्ख। एह् इस घरै च बड्डें दा आदर मान करने दी परंपरा ऐ। तुं'दे आदर मान दी करी रक्खी। मम्मी जी, ब्याह् होए दे 2 म्हीने बी निं होए ते तुसें पोतरुएं दी रीह्नी लाई रक्खी दी ऐ। ना, तूं मिगी एह् दस्स जे तूं आया कोह्दे पासै? मेरे पासै जां लाड़ी दे पासै? ओह् अ'ऊं आं बाह्रला फतूनू। तरक्खड़ी च जिस पासै भार घट्ट, उस बक्खी बेही जाना। मम्मी जी, तुस मेरी मां ओ ते एह् मेरी लाड़ी। तुसें दोएं दा पूरा पूरा हक ऐ मेरे पर। दिक्खी लैगे। चलना। लै, लै, चलना। उ'आं, जागत मौलियें दे अदूं तकर गै होंदे, जदूं तकर ब्योहे दे निं होन। मम्मी जी, मेरा वादा ऐ। मेरे भ्राऽ, तुस ते त्रै। लै, लै, तूं बी चलना। अज्ज तुगी किश अकल आवै ठीक ऐ। जाओ तुस दोऐ, ते में पूजा करन लगी। ठीक ऐ मम्मी। हे परमात्मा, मिगी बी किश आसार ठीक नेईं लग्गा। रक्षा करेओ, मेरे घरै दी सुख शांति बनाई रक्खेओ। कृष्ण कन्हैया जल्दी जल्दी आए। सस्सू मां गी पोतरू गै चाहिदा। पोतरी नेईं। पोतरी होने कन्नै पूरे समाज च, शरीकें च, रिश्तेदारें च, दुनिया च नक्क बडोई जाग। स्वामी बी ते इक जनानी ऐ। कुसै दी धी ऐ, कुसै दी भैन ऐ। अगर ओह्दे घरै आह्ले ने एह् सोचे दा होंदा तां? एह् सच्च ऐ कि इस सृश्टि गी चलाने आस्तै औरत ते मर्द दमें दा बराबर दा सैह्योग ऐ। की मुड़े दे जम्मे उप्पर खुशियां मनाई जंदियां न, मिठाइयां बंडी जंदियां न, ढोल बजाए जंदे न। कुड़ी दे जम्मे उप्पर उदासी छाई जंदी ऐ। ओह् दिन कदूं औग जदूं कुड़ी दे जम्मे उप्पर खुशियां मनाई जाङन, मिठाइयां बंडी जाङन, ढोल बजाए जाङन। ते असें जन्म लैने थमां पैह्लें गै इक जमाने दी घोशणा कीती जाग। एह् होआ। ठीक ऐ। ढिड्डै च गै मारने दी कोशश कीती गेई। मेरी अम्मा, मेरी अम्मा ने अपने प्राण देइयै मिगी जान दित्ती। निक्कड़े फंघड़ू उच्ची उड़ान, जाइयै थमदा की आसमान। चाननियां गल कि'यां लानियां। अपने देसा दा मारी डुआरियां, अपने देसा दा मारी डुआरियां। रश्मि। अम्मा, अम्मा, तुस? अफसोस जरूर होआ। अपनी सस्सू मां दी सुनने। मेरी जिंदगी दी शुरुआत इ'यै जेह् ऑपरेशन कन्नै होई। ओह् मेरे लेई लड़ाई दा बिगुल ऐ। तेरे लेई आजादी दी लड़ाई दा बिगुल ऐ। अ'ऊं कोई बी लड़ाई लड़ने आस्तै त्यार आं मां। अ'ऊं लड़ाई लड़नी गै नेईं, जित्तनी बी ऐ। अपने पर भरोसा लड़ाई जित्तने दा ऐलान होंदा ऐ। मैं खुश आं। लड़ी गै सकी। लड़ाई दी शुरुआत करना बी बड़ी बड्डी गल्ल होंदी ऐ, अम्मा। तुस उसलै दिक्खियै गे। सच गै। अ'ऊं इक्कली गै ही। इक्कली गै ही अ'ऊं। इक्कली गै ही अ'ऊं। मिगी मर्दें गी हत्थ जोड़ने पौंदे हे। अत्थरू केरने पौंदे हे। मेरे अत्थरुएं गी उ'नें डोंगी ते मिगी डामी गलाया। अम्मा, तेरी सिर्फ एह् अक्खर कन्नै मेरी पंछान अदूं गै होई गेई ही। बस, उसदा गै तूफान बनना ऐ। सब किश, सब किश भस्म होई जाना ऐ, अम्मा। एह् धरती, एह् धरती इक दिन अग्ग दा गोला बनी जानी ऐ। अग्ग दा गोला बनी जानी ऐ। ते सब किश भस्म होई जाना ऐ। सब किश भस्म होई जाना ऐ। अपनी करनियें दा फल भुगतने गी त्यार होना चाहिदा। अपनी करनियें दा फल भुगतना गै पौना ऐ लोकें गी। जानिया, तुगी इ'यै जेह् रस्ते पाइयै अ'ऊं कोई गुनाह ते निं करा नी? नेईं अम्मा, जे किश तुसें भुगतेआ, अ'ऊं नेईं भुगतना। ओह् डरने आह्ला पक्खरू निं बनी सकी ते धरती पर रेंगने आह्ला कीड़ा बी निं बनना अ'ऊं। हां, भुगतना गै पौना। सभनें गी भुगतना पौना। ते बच्चिये, तूं अपनी ताकत गी पछानना ऐ। अपनी ताकत गी पछानना ऐ ते दुनिया गी अपनी ताकत दस्सनी बी ऐ। एह् दुद्ध राहे, जेह्ड़े संस्कार मेरे च आए, इ'नें सांभियै रक्खेआ। तेरी अक्खियां चा किरणां लेखा अत्थरू मेरे घर गै पौंदे रेह्। उ'नें मसूस निं कीती। पर अज्ज उं'दी वजह निं समझ औंदी ऐ मिगी। ओ मेरी बच्ची, नेईं मारो, नेईं मारो मेरी बच्ची, बचाओ मेरी बच्ची, बचाओ, बचाओ मेरी बच्ची। उप्परों तली त्रै कुड़ियें गी जन्म देने जनेहा कोई अपराध नेईं हा। कोई दी आं। ते पूरी उम्र में इस अपराध दी सजा भुगती। तेरी पीड़ा गी अ'ऊं भुगते बगैर नेईं समझी सकदी आं। एह् कुसै नेईं समझेआ, एह् कुसै नेईं समझेआ कि इक माऊ आस्तै उसदी औलाद औलाद गै होंदी ऐ। उसदी ममता दौनें च कोई फर्क नेईं करी सकदी, कोई फर्क नेईं करी सकदी। अम्मा, जेह्ड़ी जनानी जागतें ते कुड़ियें च फर्क करदी ऐ ना, ओह् बच्चा जम्मने आह्ली जनानी गै होई सकदी ऐ, पर मां, मां निं होई सकदी। जिसने मेरे कोला छड़ा जागत गै जम्मने दी मेद कीती, जिसने तुगी जागत रूपै च परेशान बी नेईं गलाया, ओह् बी ते इक जनानी गै ही। तुसें केह् पता, अम्मा? मेरा ते छड़ा शरीर गै मरी दा ऐ। हमेशा तेरे फिरदी रौंह्दी ऐ। कदें बी आला मारियै दिक्खी लैना। गेई, गेई, हून में तुसें मसूसदी आं। छोड़ियै निं जाएओ, मेरे कन्नै र'वो। इ'यां निं होऐ कि अ'ऊं भावुक होइयै अपने रस्ते चा तिरंडी जां। तेरियां दुख तकलीफां दिक्खियै लगदा ऐ में बदली जां। पर तूं, तूं ते इन्नी निग्गर निं ऐ, पर खडेरी दी इक इमारत ऐ, जिसी बड्डे शा बड्डा तूफान बी निं ल्हाई सकदा। अम्मा, अ'ऊं सब किश तबाह करी देना ऐ। मेरा बंदा लेई आओ। सब कुछ तबाह करी देगी ऐ, सब कुछ लागी। रश्मि! सब कुछ। रश्मि! रश्मि! कौन हो तुस? मैं तेरा अमन। अमन जी, मैं तुसें पहचानेआ नेईं। पहचानेआ नेईं। मां गी चेता करा दे? हां। मिगी साम-साम खड़ोती दियां लभदियां न। मां कदें बच्चे कोला दूर नेईं होंदी। हां, अमन जी, उं'दे कन्नै गल्लां करनियां। दिक्खो, तुसें मेरी गल्ल पर यकीन नेईं? दिक्खो। मैं तुसेंगी गलत आखी सकना। यकीन नेईं आंदा ना, अम्मा इत्थै गै ऐ, इत्थै गै ऐ। हां, रश्मि, शांत होई जा। अम्मा इद्धर गै ऐ। अमन, ओ अमन। आओ, मम्मी जी, आओ। माए, महारानी होर बी इत्थै न। मिगी केह् पता? अ'ऊं धोखा पाई आं। नेईं, नेईं, मम्मी जी, अ'ऊं आपे पी लैगी। पीना ते आपूं गै चाहिदा। हून तूं कोई नमीं लाई थोड़ी ऐ। 2 साल कोला बद्ध होन लगा तुगी इस घरै च आए। सच्च मता कम्म हा, इस करी सिद्धे कम्म च आई। अच्छा मम्मी, मिगी पलाई देओ, मैं ते हून आया। लाड़ी, तूं छड़ा दफ्तरा दा गै कम्म दिक्खना, साढ़ा बी किश सोचना नेईं? थुआढ़ा? जम्मने मरने दी लोड़ नेईं। केह् करी ओड़ेआ में मम्मी जी? मम्मी, अज्ज चाही कन्नै केह् बनाए दा? तूं चुप कर। लाड़ी, इक गल्ल समझी लै, जे अ'ऊं जनानी आं ते एह् फफ्फड़ ताली मूंह बनाने मिगी बी शैल चाल्ली औंदे। जिंदे बी ब्याह् तेरे ब्याह् कन्नै होए, राम, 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 सभनें दे घर ञ्याणे होई गे ते तूं अजें कोई मेद नेईं। अच्छा, ते मेरी मां इस गल्ल पर गुस्सा ऐ? अमन, अ'ऊं चाह्न्नी जे अ'ऊं अपने पुत्तरू कन्नै खेढां। इसी में किन्नी बारी आखेआ जे मेरे कन्नै डाक्टर कोल चल, पर एह् मनदी गै नेईं। सस्सू नूंह् ने लड़ना गै होग, ते में चाह् बाह्र पियां। लड़ने आह्ली केह्ड़ी गल्ल ऐ? मम्मी जी, में डाक्टर कोल गेई दी। डाक्टर ने गलाया कि अ'ऊं छड़ी कुड़ियें गी गै जन्म देई सकदी आं, जागतें गी। लाड़ी, मतियां गल्लां निं कर। अम्मी पढ़ी लिखी दी आं, नौकरी कीती दी में, सारे चाल्ली समझनी आं में ते। मम्मी, तुस चाह् बनाओ, फ्रैश होइयै गल्ल करने आं। चाह् ते बच्चा में तुगी बनाई, पर इसी समझाई जे असेंगी बेवकूफ निं बना। कोई गल्ल निं। केह् निं पता, एह् कुछ इ'यां गै चानचक्क इ'यां निकली गेआ। तुसेंगी पता ऐ, मेरी भैन ते मेरे बिच पूरे 5 सालें दा फर्क हा। बाह्रली कोई बी चीज औंदी ही, पैह्लें मिगी थ्होंदी, फिर मेरी भैन गी। एह् बेइज्जती होनी निं चाहिदी। एह् निक्की गल्लां कि'यां मनै च दबी जंदियां न? दिन गुजरदे गे, अ'ऊं बड्डा होन लगा। किश गल्लां मिगी समझ औन लगियां। फिर बाह्रों कोई बी चीज औनी, अ'ऊं आखी ओड़ना, "मेरा मन।" एह् सब दिक्खियै मेरी भैन दी अक्खीं चों अत्थरू आई जंदे। साढ़े घर पैसे होंदे सौंदे कदें बी नमें कपड़े निं थ्होए। फट्टी दे कपड़े मंजली ने ते मंजली दे कपड़े निक्के गै पाई लैने। असें ओह्दे च केह् खुश होई जाना? मिगी हमेशा नमियां कताबां थ्होंदी रेहियां ते मेरी भैन परानियां। पर तुसेंगी पता ऐ रश्मि, मेरी भैन हमेशा फर्स्ट आंदी रेही। मैनू भी ना थुआढ़ी की भला? इस सवाल दा जवाब नेईं समझ आंदी एह्कड़ी गल्ला। में ठीक आं, तुस जाइयै फ्रैश होई लैओ। अ'ऊं इन्ने अपने चाह् बनानी। ठीक। मेरी ते गल्ला दा कोई असर निं ऐ तुं'दे पर। कीती तुसें कोई गल्ल? परेशान होई गेई आं में। तंग करी मारेआ तुसें सभनें मिगी। में अमन कन्नै कीती तुसें गल्ल? कैसी गल्लां करा दियां तुस, सुरेश जी? हून अ'ऊं जागतै गी पुच्छा ना। ना, तुसें गी अपने जागता दी कोई फिकर नेईं। तुस ओह्दा भला निं चांह्दे। तुस निं चांह्दे कि तुस बी दादा बनो। चाह्न्ना ते हून सब किश ऐ, पर पर अम्मी चाह्न्नी कि अ'ऊं तौले शा तौले दादी बनां, जुआन दादी, बुड्ढी नेईं। अपने आस्तै में जो बी सोचां, उसी ते तुस रौह्न देओ। पर सच्च ते एह् ऐ जे अपनी वंश पीढ़ी बी अग्गें बधनी दी लोड़दी। पता नेईं केह् केह् सोचने लगी। अजें ब्याह् होए किन्ने दिन होए गे? 2 साल कोला बद्ध होन लगा। इन्ने तौले बच्चे दी जिम्मेदारी नहीं पानी। उ'नें कैरियर बनाना ऐ, पैसे कमाने न। ओह्दे आस्तै कमाना पैसा, बच्चे गै होङन ते पैसे दी लोड़ पौनी। ते दिक्खो, जिसलै तुसें मिगी पोतू दे मूंह ठोकेआ ना, तंग कीता ते तंग कीता। तूं इ'यां खुश ही, तेरे तो जब कदूं? में लाडले दी चिंता करो। ना, तुसें गी हर बेल्लै खैर गै लग्गे दा रौंह्दा। इक कम्म आखेआ हा तुसें कि जागतै कन्नै गल्ल करो, ओह् ते तुं'दे कोल होनी, मुन, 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 मुन करदे रौंह्दे। ओ भाई, नेईं खंदा रुट्टिया दा बाल, तूं हून खा नी। ऐसी जनानी ऐ, पोतू, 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 साढ़ा कोई मुल्ल गै नेईं। बेटी, केह् सोचा दी? सोचा नी आं कि धियें गी पैह्लें मनुक्खें दी सोचें च जन्म लैना पौंदा। इस दुनिया च उसदा जन्म ते बड़े चिरै बाद च होंदा। गल्ल समझो योगेश। कुड़ियें दे जन्म देने आस्तै लोकें गी केह् सोचना पौंदा ऐ? अपने मामे होरें गी दिक्खी लैओ, हर बेल्लै पोतरू, पोतरू, पोतरू। इक बारी बी पोती निं गलाया। स्याने लोक, उं'दी सोच बक्खरी ऐ। तुसें आखेआ, तेरी लाड़ी गी ना कुड़ी होनी, ओह् आखग, "ना, ना, चंगा निं बोल, क्या ते तुं'दा सिर फाड़ी ओड़ग।" सारे लोक इक्को जेह् निं होंदे, स्वीटी। मर्दे दी वकालत करा दे ओ? जन्म लैने थमां पैह्लें गै मिगी मर्दें अग्गें हत्थ जोड़ने पौंदे न। की भला? की मिगी बचाने आस्तै सरकार गी योजना चालू करनी पवा दी ऐ? की मेरे जन्म दी शुरुआत गै रैह्म कोला होंदी ऐ? की मेरा जन्म इक चिंता ऐ, अमर जी, की? लक्ष्मी, तुस अज्जै दी जनानी, अज्जै दी जनानी गी, कल्लै दी जनानी गी जन्म देने आस्तै हजारें बार सोचना पौंदा। की? की भला? हून जमाना बदली गेदा ऐ, सारे लोक इक्को जेह् निं हैन। तुस कुसी तसल्ली देआ दे ओ? अपने आप गी जां मिगी? मिगी थुआढ़े समाज कन्नै नफरत ऐ। नफरत ऐ। शायद अ'ऊं अपने खलाफ कोई जंग लड़ा करना। अपने कोला जित्तना बड़ा मुश्किल ऐ, रश्मि। एह् सच्च ऐ अमर। अ'ऊं तुं'दे स्हारे गै इक बड्डी लड़ाई लड़ने गी त्यार होई आं। पर तुस कुसै मजबूरी कन्नै फसी निं रेह्। जिसलै बी तुसें लग्गे ना, में अग्गें निं चली सकदा, ते हत्थ जोड़ी लैओ। एह् सोचियै अस दोवें इक्कले की होई गे? तुस इक्कले बी अपने रिश्ते गी अग्गें बधाई सकदे ओ। पर साढ़े दोनें जनें दे इक्कले साथ आना बड़ा मुश्किल होई जाना, लक्ष्मी जी। मेरी लड़ाई मेरी मजबूरी ऐ, पर तुस अपने प्यार गी मजबूरी निं मन्नो। अ'ऊं ऐसी केह्ड़ी हरकत करी ओड़ी, रश्मि? झरने च बगने आह्ली चंचल नदी, उस चंचलता ने मिगी मजबूर करी ओड़ेआ एह् सोचने पर, तां हून जो में कोई जुल्म ते निं करां। होई सकदा ऐ मेरा प्रायश्चित होऐ। अच्छा शब्द ऐ, प्रायश्चित। बस, इसदा गै मतलब समझाना ऐ दुनिया गी। इस रस्ते च अ'ऊं थुआढ़ा साथी बनियै चलना ऐ। Thank U. समंदरा दी कुक्ख च अभिमन्यु चक्रव्यूह शा बाह्र औने दे खीरी दरवाजे दी खु'ल्लने दी विधि नहा सुनी पाया। की जे ओह्दे कोला सनोई गेआ हा। मेरे मां, मेरे मां। वैष्णो जी, तुसें गी ते बड़ा तेज बुखार ऐ। तुस आराम करो। मां दुर्गा रानी झांसी दियां कथा क्हानियां पढ़दी रौंह्दी ही। इ'नें कथें क्हानियें दा गै असर ऐ अम्मा, कि अज्ज अ'ऊं बड्डे कोला बड्डे तूफान कन्नै लड़ने दी हिम्मत गै निं रखदी, बल्कि उसी हराने दी ताकत बी रखनी आं। जि'यां फसलै च अनलोड़चदा घाऽ समझी उसी पुट्टी बाह्रै गी सु'टदे न, ओह् मिगी बैह्म दिंदा। ते तूं सोच गी गै पुट्टी सु'ट्टना ऐ। अम्मा, अ'ऊं अनलोड़चदा घाऽ निं होना। अ'ऊं ते ओह् धरती आं जिसदे बिजन कोई बी वनस्पति नेईं उग्गी सकदी। एह् बीऽ बी ते इस्सै धरती चा गै निकले दा ऐ। एह् गल्ल तूं सभनें गी समझानी ऐ। ते में अपना जीवन ताने मीह्ने च गै कड्ढी ओड़ेआ। हर जुल्म, पीड़ा, जे किश तुसें बर्दाश्त कीता, सब स्हेई ऐ, सब किश। तेरे जन्मै बेल्लै सभनें गी मेद ही जे हून जागत गै होग। पर तेरे मुख नै इं'दा ते बतीरा गै बदली गेआ। ओह् मनुक्खें दे थाह्र डंगर बनी गेई। मेरे कोल सभनें दा आना जाना गै बंद होई गेआ। डंगर ते ओह् सब्भै हे जिं'दे कोल अकली दा घाटा हा, अम्मा। मेरी टैह्ल सेवा सब मुक्की गेई। ओह् सब मिगी भुल्ली गे। इक जनानी आस्तै इक जागत जां कुड़ी गी जन्म देने आह्ली पीड़ा च कोई फर्क निं होंदा, कोई फर्क निं होंदा। अ'ऊं बदला लैगी, सब ठीक करी देगी। ओह् नेईं, तुस नेईं रो, में नेईं दिक्खी सकदी आं। मेरे कन्नें च अज्ज बी ओह् अक्खर गूंजदे रौंह्दे न। कि जेकर तेरे पेट दे अंदर जागत ऐ, ते ओह् सुक्खै सांदे जन्म लै। ते जेकर तेरे पेट दे अंदर कुड़ी ऐ, ते उसी पेट दे अंदर गै मरी जाना लोड़चदा, पेट दे अंदर गै मरी जाना लोड़चदा। एह् सब सुनियै दमाकै च, मेरे मनै च मर्दे दी ऐसी तस्वीर बनदी ऐ कि अ'ऊं दस्सी निं सकदी, भामें उं'दे च मेरा प्यो की निं होऐ। मारां बर्दाश्त करनी आं। जनानी ऐ तूं, जेह्ड़ी इक जागत निं जम्मी सकदी। जि'यां जागत जम्मना गै जनानी होना ऐ। जे किश तुसें भुगतेआ, अ'ऊं निं भुगतना, मां। भुगतने दी बारी उन लोकें दी ऐ जि'नें जुल्म कीते। मेरी लड़ाई मेरी कढ़ाई तक्कर ऐ। ते तुगी कढ़ाने आस्तै में घरै आह्लें दे ताने बी सुने, अपने गैह्ने बी बेचे। ते अपमान बर्दाश्त कीता में। अम्मा, मेरे अंदर अपने थोड़े थमां लेइयै अज्ज तक तुसें जे किश बी पीड़ा सेही, जे किश बी जुल्म सेहे, सब तुगी करी, सब, सब तुगी। मेरी जिंद पर पेई दियां फलियां कदें पलोइयां नेईं। कदें पलोइयां नेईं। जख्म उप्पर जख्म, थुआढ़े मिगी जख्म उप्पर जख्म। ते मिगी नफरत ऐ ऐसे समाज कन्नै, जिसने जनानी दी अहमियत गी जानदे होई बी उसी अहमियत नेईं दित्ती। इस दुनिया ने, इस दुनिया दी गै भिक्ख मंगनी ऐ ते असें घाऽ निं पाना हून। तूं विद्रोह दी इक ऐसी चिंगारी बनना ऐ, जिसदी अग्गी दे लोरे च दुनिया भस्म होई जा। ते मेरे दुख, कसाले, मजबूरियां सब जलियै सुआह् होई जान। ते सुआही गी, उस सुआही गी कुतै दूर समुंदरै च जाई रढ़ाई आं में। ते उसदे बाद अम्मा, किश बी नेईं। सब किश सुनसान, रश्मि! वीरान, रश्मि! सब किश खत्म। रश्मि, तुगी में आखेआ ना आराम कर। मेरी गल्ल मनदी निं ऐ। चल। केईं बारी अपनी मन रोने पर शर्म औंदी ऐ। अमन जी, तुसें पता ऐ, जनानी, जनानी दा जिगरा शमानै शा बी बड्डा ते समुंदर कोला बी डूंह्गा होंदा ऐ। जिसलै उस च पीड़ा नेईं ना समांदी, ओह् बोलदी ऐ। रात बड़ी होई गेई ऐ। सेई जा। रात तेरी मुक्की जा। लोई दे इंतजार च जेकर जागदे रेह् तां। नेईं, नेईं, अमन जी। मेरा इंतजार नेईं ऐ। अ'ऊं ते सारी रात कसम करना ऐ। सेइयै उठी, ताइयें ते लम्मे आखी तरोताजा होगी। सेई जा रश्मि। हां, ठीक आखा दे ओ। सोना बी बड़ा जरूरी ऐ, बड़ा जरूरी ऐ। मेरी अम्मा बी मिगी इ'यां गै सोआलदी। अच्छा। कन्नै, कन्नै लोरी बी सनांदी ही। में सनां लोरी? लोक पल्ले ठिकरियां, बदाम पल्ले। लोक पल्लन ठिकरियां, बदाम पल्ले तू। तू मल्ला तू। उ'ऐ जे किश तुस सुना करदे। 4 साल होन लगे जागतै दा ब्याह् होए ते 4 गै साल होए मिगी पोतरुए गी बंडदे। पर इस नूंहां ने, इस नूंहां गी ते में मजा चखाना गै चखाना। पर इ'नें गल्लें दा नूंहै गी पता लग्गग तां उसी किन्ना दुख होग। कन्नै सोचेआ तुसें एह् सब? ना, जेह्ड़ा दुख ओह् असेंगी देआ दी, ओह्। दिक्खो ना, जदूं साढ़ी कुड़ी दी सस्सू एह् गल्लां कीतियां, ते तां ते तुसें बड़ी तकलीफ होई। ओह् मेरी धी ही। एह् कुसै दी धी असें ही। रिश्ते कदें इक पासेआ नेईं होंदे। तुस कुसै दी कुड़ियै गी अपनी कुड़ी समझदे ना, तां गै कोई थुआढ़ी कुड़ियै गी कुड़ी समझदा। ओह् ते सब ठीक ऐ, पर अपनी वंश बेल बी ते अग्गें बधी दी लोड़दी। अ'ऊं औतर निं पाना चांह्दी। दिक्खो, 4 सालें बाद साढ़ी कुड़ी दा छोड़ा। नेईं। अगर नुहाड़ी सस्स इ'यै किश करदी ऐ, तुस करो। नेईं, मेरी ते गल्ल सुनो। हून सुखा कन्नै नुहाड़े दो ञ्याणे न ते इत्थै कोई मेद निं ऐ। सुरेश जी, आपूं बड़े आह्ली माता बोलो। पर में ते कुड़ियां दिक्खना बी शुरू करी दित्तियां। इन्नी तौल खरी नेईं होंदी। एह् मेरा आखरी फैसला ऐ। में जागता दा ब्याह् करवाना गै करवाना। पर मिगी थुआढ़ा फैसला मंजूर नेईं ऐ। में आखेआ ना, में फैसला करी लेआ जे में जागता दा दूआ ब्याह् करवाना गै करवाना। हे बाबा दी माता, मेरा साथ दे, मेरी मनोकामना पूरी करी। छड़े लच्छन जने आंदे। राम, राम, राम। हे परमात्मा, इस जनानी गी अक्ल दे। केह् बनदा? अम्मा, मिगी बचाई लो, अम्मा। मिगी बड़ी पीड़ होआ दी, अम्मा। मिगी बचाई लो, अम्मा। मिगी बड़ी पीड़ होआ दी, अम्मा। मिगी बचाई लो, अम्मा। मिगी बड़ी पीड़ होआ दी, अम्मा। मिगी बचाई लो, अम्मा। मिगी बड़ी पीड़ होआ दी, अम्मा। मिगी बचाई लो, अम्मा। मिगी बड़ी अम्मा, में निं बनना धी। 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 तेरी दुनिया तुगी मुबारक, तूं ऐ इत्थै जी। तेरी दुनिया तुगी मुबारक, तूं ऐ इत्थै जी। अम्मा, में निं बनना धी। अम्मा, में निं बनना धी। रोन दे तूं खेढ खडाली, ना गुड्डियां पटोले सी। रोन दे तूं खेढ खडाली, ना गुड्डियां पटोले सी, ना गुड्डियां पटोले सी। लक्ष्मी, लक्ष्मी। कु'न ऐ उत्थै? कोई बी निं ऐ। बचाई लो उसी, बचाई लो। ओए, इत्थै बचाओ, ओए, इत्थै बचाओ। तू शांत होई जा। सजा थ्होने कन्नै एह् गुड्डी परतियै ठीक होई जाग, उसी जिंदगी थ्होई जाग। जेकर नेईं ते सजा थ्होने दा केह् फायदा होआ? केह् फायदा होआ गुड्डी गी? तू शांत होई जा। नेईं, नेईं। शांत होई जा लक्ष्मी, अस लोक किश निं करी सकदे। शायद कोई किश बी निं करी सकदा। इक बार पढ़ी, मन करदा ऐ कि पूरी कायनात गी अग्ग लाई देआं। ऐसा श्राप देआं कि फिर इस धरती पर किश बी निं पौंगरे, सब किश वीरान होई जा, सुनसान होई जा। अ'ऊं जानना लक्ष्मी, जेकर जनानी इस दुनिया गी बनाई सकदी ऐ ते अपने श्राप कन्नै इस दुनिया गी भस्म बी करी सकदी ऐ। मेरी अग्ग बला दी ऐ ते मेरे नफरत दे बन्न टुट्टने गै आह्ले न, टुट्टने गै आह्ले न। में सब किश तबाह करी देङ, सब किश तबाह करी देङ, सब किश। लक्ष्मी, जनानी जननी ऐ, एह् सब किश कि'यां करी सकदी ऐ? एह् सब किश पढ़ियै बी तुस जनानी कोला जननी दी मेद करदे ओ? सूरज कोला म्हेशा लोऽ दी गै मेद होंदी ऐ। रात कदें बी लोऽ निं देई सकदी। मिगी मुक्ति चाहिदी ऐ। मिगी भलेआं मुक्ति चाहिदी ऐ। जननी शब्द कोला मिगी नफरत ऐ। मिगी मुक्त करो, भलेआं मुक्त करो, भलेआं मुक्त करो। लक्ष्मी, केह् होआ? कल निक्की गुड्डी गी चंद दरिंदे खाई ओड़े। ते अज्ज इक जनानी गी उसदे गै घरै च अग्ग लाई दित्ती गेई। फूकी ओड़ेआ उसी। जदूं बी कोई ऐसी घटना होंदी ऐ, अ'ऊं शर्मसार होई जन्ना। मिगी अपना कद होर लौह्का सेही होंदा, रश्मि। तुसें पता ऐ, इन्नी ज्यादा नफरत होआ दी ऐ इस पूरे समाज कन्नै, तुसें लगदा नेईं कि केह् होआ दा? मेरे अंदर सारा अलावा उठेआ ऐ। बर्बाद करने दी रफ्तार। सब किश खत्म होई जाना। सब किश। सारे मर्द इक्को जेह् निं होंदे, रश्मि। सारें गी स'जा की देआ करदी ऐ? मिगी ते सारे मर्द इक्कै जनेह् लगदे। मामा, चाचा, ताया, भ्राऽ, प्यो, सब्भै पैह्लें मर्द। अ'ऊं बी ते ऐ। बस इस इक अ'ऊं ने, इस अ'ऊं दी खातर सदियां दा स'जा भुगतदी आ'रनी आं। इस उम्मीद कि इक दिन ते आ, सब किश ठीक होई जा, सब किश ठीक देना में अमन जी, सब किश रोकी देना। आवाज़ नहीं आ रही। आवाज़ नहीं आ रही। अमन, लाड़ी गी ते में बड़ा पुच्छेआ, एह् ते ढंगै दा परता दिंदी निं। पर तूं गै किश अकल कर, 4 साल होन लगे न तेरा ब्याह् होए। उम्र लंघी जानी ऐ मम्मी जी। केह् मतलब? समां पल पल पलटदा रौंह्दा। पैह्लें साल बनदे, फ्ही इक उम्र। मम्मी जी, दरअसल रश्मि दा अज्ज इक लैक्चर ऐ। ते बड्डे बड्डे लोक आवा दे न। Woman is not helpless. नारी अपने उप्पर शोशन कदें बी बर्दाश्त नहीं करदी। ना, तूं एह्दे रंगें च रंगोई गेदा। इ'यो गै समझी लैओ मम्मी, रश्मि गी नारी जाति कन्नै बड़ी हमदर्दी ऐ। बांझ जनानी, रिश्ते दा निग्घ केह् समझै? इत्थै हर रिश्ता इक ठंडा पाला जन ऐ मम्मी जी। ते निग्घ कुसै बी रिश्ते च निं लभदा। कुसै ना कुसै स्वार्थ कन्नै जुड़े दा ऐ, कुसै प्यार कन्नै जां हमदर्दी कन्नै। लाड़ी, बच्चे गै होन ते निग्घ बी पैदा होंदा, हिरख बी पैदा होंदा। कुसै मर्द गी जन्म देने शा अ'ऊं बाज पाना खरा समझगी। ओ बेवकूफे, ओह् तेरा पुत्तर होना। हर मर्द कुसै ना कुसै दा पुत्तर होंदा ऐ, पर अ'ऊं गै कुसै दी किश नेईं लगदी। धियां गै कुसै दी किश नेईं लगदियां। अ'ऊं कुसै दी किश अपना बी नुकसान होग ते तुं'दा बी। ओ लाड़ी, की लग्गे लोकें गी तमाशा दस्सन? अ'ऊं अपने ममता दा गला घोटना ऐ, अपने मातृत्व दी हत्या करनी ऐ। इसदी हत्या केई चिरे पैह्लें गै होई जानी लोड़चदी ही। में कुसै दी राशि दा कारण नेईं बनना, नेईं बनना, नेईं बनना। अ'ऊं नेईं बनना, नेईं बनना कुसै दी राशि दा कारण, नेईं बनना, नेईं बनना, नेईं बनना, नेईं बनना। आखा करदे मर्द बी हैन। मर्दें गी अपने मर्दपुने पर बड़ा घमंड ऐ ना? जन्म नेईं देगी। अ'ऊं कुसै गी बी जन्म नेईं देगी। में धी नेईं बनना। सृष्टि दी ऐ पालनहारा, मेरा फिर जन्म ऐ। सृष्टि दी ऐ दाई। इक हर गल्ल ओ मड़ेआ समझ कीती, निक्की हारी गल्ल ओ मड़ेआ समझ की। अम्मा, अम्मा। अम्मा में निं बनना धी। अम्मा। अम्मा में निं बनना धी। अम्मा में निं बनना धी मां। हे धरती मां, मेरी छपैली लै। अम्मा में निं छपैली लै मिगी, में धी नेईं। तेरी दुनिया तुगी मबारक, तेरी दुनिया तुगी मबारक। तूं ऐ इत्थै, तेरी दुनिया तुगी मबारक। मां तूं ऐ इत्थै जी। करदे ही अम्मा दा कलाकार दी प्रजेंटेशन। ते हून अस एह्दी दूई कड़ी पासै अग्गें बधने आं। में सारे कलाकारें गी मंच पर बुलाना चाह्ङ, पूरी टीम गी, सो that अस उ'नेंगी ओह् अकैडमी पासै कताबां जेह्ड़ा गिफ्ट देचै उ'नेंगी। श्याम जी, वो किताब वाला ही आने हैं जरा जल्दी। प्रोफेसर ललित मगोत्रा साहब अगर यहाँ बैठे हैं तो उनसे मेरा निवेदन है कि वो प्लीज मंच पर आइए। हाँ, डॉक्टर अजीज हाशमी साहब से मेरा तहे दिल से निवेदन है कि वो प्लीज वो भी मंच पे। अकादमी टीम के डायरेक्टर को, उनकी टीम को अकैडमी पासेआ भेंट। राकेश जी, आप thank U Sudhir sir. में अपने कलाकारें कन्नै इंट्रोडक्शन कराई ओड़ां। सारें कोला पैह्लें J&K cultural academy दा धन्नवाद, जि'नें डोगरी फैस्टिवल छेड़ने दी मुहिम रक्खी ते ओह् पूरी कीती NZCC Patiala होरें तरफ आसेआ। दोनें मिलियै एह् जेह्ड़ा कदम उठाया ऐ, बड़ा गै शैल ऐ ते अग्गें बी होंदा रेह्। 6-6 म्हीने बाद इ'यां दे फैस्टिवल्स होंदे रौह्न ते आर्टिस्ट गी लगदा ऐ कि ओह् जिंदा ऐ। पैसा कुत्थों होर बी कमाई जाई सकदा ऐ, लेकिन जेह्ड़े ढिड्डै दी भुक्ख ऐ, ओह् बी कुत्थों पूरी होई सकदी ऐ, लेकिन जेह्ड़े आर्टिस्ट दे ओह् अंदर होंदा ना, ओह् कुत्थै बी निं पूरा होई सकदा। उसी कुत्थै ना कुत्थै प्लेटफार्म चाहिदा होंदा ऐ। ते इ'यां दे प्लेटफार्म जेह्ड़े न, ओह् हाजमी सर, सौभाग्यवर्धन सर, उ'नें कोशिश कीती ओह्दे आस्तै सानूं देने आस्तै, ते बहुत बहुत शुक्रिया उं'दा सभनें शा पैह्लें। ओह्दे बाद इत्थै बहुत बड्डी बड्डी हस्तियां बैठी दियां न, उन सभनें दे नांऽ लैन जागी ते शाम होर लंबी, काफी लेट होई गेदा, होर लेट होई जाग। ते में सब्भें गी सिर झुकाइयै नमन करनी आं। ते जिन्ने बी दिक्खने आए एह् ड्रामा, इन्ना टाइम कड्ढियै डोगरी भाशा आस्तै, उसी प्रमोट करने आस्तै, अस अग्गें गल्लां ते बड़ी करने आं, जिसलै ड्रामा फैस्टिवल होंदा ऐ ते कुर्सियां खाल्ली होंदियां न, ते सिर्फ आखना निं होंदा, करियै बी दस्सना होंदा कि हां, अस डोगरी गी प्रमोट करना चाह्न्ने आं। ते इत्थै खचाखच हाल भरे दा होना चाहिदा हा, उप्पर बी जगह नेहा होनी चाहिदी, मगर विरले विरले जगह लग्गा दी, मिगी कोई कुत्थै बैठे दा, कोई नेईं बैठे दा। ते तुसें आपे दिक्खेआ कि किन्नी मेह्नत लगदी ऐ इक प्ले त्यार करने आस्तै, ते तुसें एंट्री फ्री ही, दिक्खने गै आना हा। चलो कोई निं, साढ़े नसीबे दी क्हानी ऐ, कोई गल्ल निं। बहुत बहुत शुक्रिया सभनें जेह्ड़े दिक्खने आए, उं'दे मता मता धन्नवाद। में सारें कोला पैह्लें इंट्रोड्यूस बिना मैम, thank U, तुस बैठे दे ओ, में थोह्ड़ा टाइम लैन्नी आं। सारें कोला पैह्लें ते में दस्सां कि इसी लिखे दा हा एमिनेंट राइटर जो हैन, जगदीप दुबे जी, जेह्ड़े कि मेरे सौह्रा साह्ब बी बने दे हे ते मेरी जेह्ड़ी सस्स बनी दियां हां, ओह् बहुत ही सीनियर एक्ट्रेस न। शायद असें स्टेज दा नांऽ बी नेहा सुने दा जदूं एह् करदियां होंदियां हां, शालामार, पता निं शायद इत्थै होंदा हा थिएटर, हां, गुलाब भवन, सॉरी, में कुछ स्नैप्स दिक्खियां हां, गुलाब भवन होंदा हा। ते इं'दे कोला में बड़ा कुछ सिक्खेआ। ना मेरा डायरेक्टर हा, लेकिन इ'नें मिगी बहुत गाइड कीता। ते मेरी एह् खुशनसीबी ऐ कि एह् मेरी डायरेक्शन च कम्म करा दियां न। नेईं, में इं'दी डायरेक्शन च कम्म करा दी आं। Thank you ma'am, thank you ma'am. एह् मेरी सस्स निं, मेरी मां ऐ। बैठो मैम, प्लीज। ओह्दे बाद सविता खजूरिया, जेह्की अम्मा हियां, एह् पैह्ली बार इ'नें कम्म कीता ऐ थिएटर च, फर्स्ट टाइम इ'नें स्टेज दिक्खी ऐ। ते पैह्लें फिल्में बगैरा च कीते दा ऐ। ते एह् रेखा हुंदी भैन न, सविता खजूरिया, जेह्ड़ियां तुसें दिक्खेआ होग ड्रामा उमेश हुंदा, ओह्दे च बनी दियां हां फारेस्टरनी, उं'दी छोटी सिस्टर न एह्। ओह्दे बाद एह् छोटी बेटी आरना, इ'नें थोह्ड़ी गलती करी ओड़ी ही, एह् स्पॉट च नेईं आई सकी। बच्ची ऐ, इसी इन्ना लाइट दी नॉलेज निं ऐ, बट चलो, इ'नें बहुत अच्छा कीता। Thank U. बैठो, बैठो। और आखिर च नमां ब्होए दा जोड़ा, अमन ते रश्मि, में ते तरुण शर्मा। ते जेह्ड़ी तुस लाइट दिक्खा दे हे, इन्नी खूबसूरत, I swear में परेशान होइयै दिक्खी ऐ, पंकज जी ने इन्नी खूबसूरत लाइट कीती दी ही। जोरदार तालियां पंकज शर्मा हुंदे आस्तै, लोकेश जी आस्तै, तारा जी आस्तै, श्याम हुंदे आस्तै ते पूरे स्टाफ आस्तै, भूपिंदर जी आस्तै, सुधीर महाजन जी आस्तै, जिं'दे साढ़ा प्ले सिलेक्ट कीता, प्रीतम कटोच सर ते निर्मल विनोद सर, उं'दा बी बहुत बहुत शुक्रिया। ते जेह्ड़े बैक स्टेज साढ़े कन्नै कम्म करा दे हे, उं'दे बी में नांऽ लैना चाह्न्नी आं। तूं रंजीत सिंह ते मोहित शर्मा, जेह्ड़े कास्ट्यूम डिजाइन करा दे हे, स्टेज पर आई जाओ, ते मेकअप करा दे हे। मेकअप च राहुल एंड नीलम, आ जाओ स्टेज पे। जल्दी आओ, जल्दी आओ, इतना टाइम नहीं है। और उसके बाद हमारे साथ जो वीडियोग्राफी में थे, जो वीडियो शूट कर रहे हैं, वो AA production से अमित कुमार जी, अगर आप आ सकते हैं स्टेज पर कैमरा छोड़कर तो आ जाइए। और हमारे कमल किशन गंचू सर, उनको मैंने बहुत ज़्यादा फोर्स किया कि प्लीज़ आइए और आपके बिना अधूरा है हमारा नाटक, और आकर कुछ फोटो क्लिक्स कीजिए। तो मुझे लगता है वो आए हुए हैं, आए हुए हैं। और हमारे साथ जो है, पुनीत ने मेरा बहुत ज़्यादा हेल्प की, thank you so much Puneet. और लड़कों के नाम तूने बताए? ओके, तो मुझे लगता है कि कोई रह तो नहीं गया, बाद में याद रहता है। चलिए। Singer, singer. Sorry, sorry, जितनी आपने मीठी आवाज़ सुनी, वो तो मैं बताना ही भूल गई, जिससे मुझे इतना रोना आ रहा था। लाइव आपने जो म्यूज़िक देखा, वो सारा अरुण सलान ने बनाया था और सिंगर भी वही थे। आपने देखा होगा कितना दर्द भरा गाना उन्होंने गाया। वो कंपोजिशन जो है, उन्होंने खुद तैयार की थी। जो लिखा था, वो जगदीप सर ने खुद लिखा था, उनके गीत के जो लिरिक्स थे, लेकिन कंपोजिशन जो है, वो अरुण की थी और सारा म्यूज़िक जो है, वो उसी ने किया है। नवनीत वर्मा, आप भी म्यूज़िक में थे और लाइट में थे, आप भी आ जाओ। पंकज जी आ सकते हैं तो वो भी आ जाए। Thank you so much.